ओ ह्रिमिंथेंब्ने। ओ आघें, ह्‍याइ ओ। ना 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 छिजबर हो ना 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 ना। ओ आघें, ओइ आज क्यों प्रोखैमा सारिम बिसुन्दी। साँइ लागै बिल महिनारेसम्म चुर्न टिलै। आज महिनगिरी लागिर खर्च पर्छ यो मदी। योलाई आघें आयुषनगै खबर लौ। लु तम तम लु लु आज तेनाथ आज चुपली र प्रो क्यु प्रो र क्यु कति तैसुन्दी। लेन तैमा आघें। नान्दिदी नान्दिदी साइलाबादी खै छुहाले छुहाले। ए परेके मलाई हेम सियोरको हना प्रे कालु र लाटीले ngै रहिम आगै बनाइदिन दोहलाई र बाबा सि चुमेको यो मन हे प्रे हिमालय ngै रहिम हैट। आज वे आघें। चुपली खुबम बेल्ले बढिदे पाले घाइ। अँ ओ नानी कैडा हातीमा वा फखरे मु। ए बाले बाहिर तोत बाहिर तोन दिदा। सो आज जछले बाहिर हललब आँधीको। ए बाले बाले। अँ आघें च पाथुमा मुलाई आघें हे मुरिए पियत। ngै सियोरले घि चमे चमे तले कुलम। ए लोडी विषय बाहिर तोत ए सियो भाइ खलक बाहिर तोन। ए बाले बाले बाहिर तोन दिदा। अनि आज च बाहिर बेल्ले हललै the यदि यदि ख मुनि चोय खोदी। तम आघें गै घरी खम आ। ल तम। ओ साल्दै तोतै घिलै तिली पोला छिली। खोइ दे चमे दे छ। तो ताज ngनी भिद। कि चमेर चाहिँ ngै सियो the. कलमा त्याली न्य थ्यमा पोला आता साइल दाइ कलमा तराहली गलाई माफ पिन। लो ठिक म तिनी कोलमे जगो बिर छले आपित लो या माच्यो त्यसरी छपा के हाल रे के लो ngै है। तम तम साइल दाइ छेली याद औ। खौ मुमा आज छले हल्ला लब। हा मुमला आगे च साइला दाने तयो। तो तनुमा चु साइलालाई। तो मुमला तल तिरे चुमा बोनमे। ए कालु तल तिरे केमा बोला। आ भो। आज चु कुलमा जात छैलिगो चुमा तिस्यारे भोमके अब तमु तिस्यारे क्रिया जाबो चु कोलमा ताकिसी चु छाइले छले भोमर खब। गए छानबी कुलाइ आगे। ए कालु तरे थु आउमनि क्रि टिल्तुम आ बोला त आ। ल ल ठिकै म नानी सत्यको फोक्री खाएँ होला कहीँ त त्यो युले ल। ए पालमन आगे बाहिर तोन्दी। ए मनमा आयो बहिनीको ममदी। लु यो चकडी ती लु। नानी मिसर खैदी तो के प्रति छले। आगे ङ नानी तेल नै आँखा खन्याइदा। मनमा आयो बहिनी ङ ताङ्ग्री बिमा क्यों सु आँखा दु ङै खन खन ता थेलो तेल कोलमै ताललो न्यो नानी कुनै छ घनपोखराहरू च लौटने झमाइले they याइ ता थिसुमु तौरु चौकोलो आछेमा आरे मिछावे मु थेमे थेमे क्रियापछि न्यो तले सै चिनुला दिदी। छबिसी खन्तम आगे न्यो इज्जतै ख्याल लल परिमु न्योमी। बहिनी घिमी बताए ठिकै हो इज्जतै ख्यालै लल परिमु तर तिन हागबा जमानरी कोलमा धब थेमे थेमे सै क्रियापछि न्योल तोले तिम्रो फेरि अब कुनै च अल्झै पनि छ्यामने मु छदसी तारे न्यो थेमेकै आशीर्वाद पिसी थेमेकै छ्यान ख्यान तदिकै बिसी न्योइ आशीर्वाद पिस्या छ्याम तम होला पाले घामु छदसी बरु न्योइ थेमेकै खब क्या लमिस्या छ्याम तम पाले घामु। रिमिठिरामै रोदैतिर न्युइ कुए बेले छ्याले फ्रेइ ठाडो भएकै लोइ तरे अर्को महिना लोसार खसे मु लोसार न्यु बेले छ्यानले मादिल परी नाचमा सेसी सुकै चसी। न्‍यो नाँसर्बै खिउमैं बुढामैं चाहिँ सोरठे सेउ बिस्‍युँ। न्‍यो रिमि ठिरामैं चाहिँ तो नाच सेबा। अनि तो कोइमैं फ्रेंबा। नाच सेबर न्‍यो सुसु सेबा। न्‍यो सल्लाह लल् परि। केमैं बिद्दि नाच चुपलि सुसु सेमिबा अनि तो नाच सेबा। रोसिबा छ बिस्याँ न्‍यो तारिखबै ल्होसररि रिमै मुइमै झ्याउरे सेलै ओ। ए रोसिबा छ बिस्याँ खैबे सेब्जी चुपलरि रिमै मुइमै? ए छ बिस्याँ मुइमै चाहिँ ठागु सेमिबा रिमै चाहिँ ङिज्यो सेमिबा तम कि आता? तम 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 तम। ए नानी लिखुर्बो क्यु भयो खोदी? ए नानी तँ तैँले सुखला क्यु भयो खो फेरि? जो नानी तँले सुखै होला। सु पोम्बिसँग सैर बताँ रल खाम्र। सुआ पो मिबले सैर बताँ खले को होइ। ए नानी तँ त केलाई तँले सुखला? नानी बिद्दी तँ त केलाई कि सन्जा रे क्रनैमा फेरि तँ त दिए चु सुआपो माल कि सैर बताँगै खले रौ बिद्दी? ए के पनि सेमिला तेल रोटी तिनी तँलाई आइबेले दिन्छु त। ल ठिकै म सेलाइ सेलाइ। यी चुलान तारेङै बालो। ओ कालु च्याल्याला त हो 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 लाटी भया। बाधे बाधे। ओइ तँ तैँले आति ल। थागो निङ नान दिदीलाई लाटी बिउ। अनि क्यों तँ आइबियो the? क्यों तँले चाइ भाती खोले the? या क्यों या बिबिनु? क्यों दिदी लाटी क्यों आघे लाटा क्यों लाटी भए बिबिनु या या। तम तम। ओ ठाकुर क्यों बा लाटी क्यों भाइ लाटी? लु केमै ल केमै जगा रे बा। लु केमै चु चाउला रे हो। लु छल त। लु ङिल्ल दी। ओ छिली। ओ छल तुम। बाथिबा तो यब। दिन च्योरी हो बाबु। साँच्चै आज कालु तो लोराइ। बेलो आगे। ए छविस्या लो तो हे भ्रु प्रि त लो प्र च्या खि फो च्यु। विषम कालुम 11 वर्ष योसी 12 वर्ष लेदिमा आइन्यु आच्यौ। लो ठिकै मु। तलबर घ्याउम्रे ल आगे। आज्यौ घिनिगल वंश धनी बिब चु कालीकुरी मु चु झन मु। काले ता खौले था मर घिनिङ छैक्याइ तल खामु। चु कालुइ कर्म चलमिल पर्दी छतसी पुरपुटे लमिल पर्दी बिसी चु न्हुबम्रेब लव आज्यौ। है ल लापर्दे आगे चु पुरपुटे सुरपुटे। क्यों छाबिद आच्यौ। न्यु पेता लुता बिब ताम लेला त। न्युइ रोस्या पेता लुता म्लेइ बिस्या न्यु आफूको म्लेउ पारेतम। छतसी क्यों तोबिले बिद। चु कालुइ कर्म चलेब लागेर चु पुरपुटे लले परिम। खर्च ले लौदिउ आगे छतेर भिखलबा। आज्यौ घिनिगल भसे बिब चु कालु ग्रिनको फेरि न्युइ छैली पुरपुटे लम्बिसी लला आन्यौ। खर्च लेतम बिर न्यु पेता लुता म्ले बताए आँखा। आसेमा खेलबा आगे। तोलो दबे आरे स्याङ्गा ताखमु आसेमा नासरे मु तले नुलल परी। ओ रसियापा। ओए माया। फ्योइ ओ। ल तै तै बिसासे त औ। ल बिसासे त केमे। माया तल नासर केमा आमा खला। आमै बेलु नुलला। केमा यावत हेर आमाले यसो थापिन यासे तमला। तर केमा दुःख मन लापरी। आमाले ङै छ्यानले सम्झेर कुलैमु। केमा आमाले तोबर याया? आए मो रोसिबा तरी यामो आमाले तोबर। पहिला के आशीर्वाद किसी याला बिवा। माइला किङी मायाले खले भ्याले दी। तोलौदी रोसिबा रोदी तिले माया टियाई रोदी टिले ब्यालै। लो माया माइला केमा जिन्दगीभरि बेले छान घ्यान्ता दिगे केमा जिन्दगीभरि आछौ आतरिगे औ। ल रोसिबा तारी ङि याम किलै मादिबर खबा लौ ङिम याइ। आगे how खला। ए आज च मायादे माइला रोसी आप मान्देर खमै। च तो च आगे। आज क्यों दबै रोदी थि मनापरि भिमु न्यो नासर चमे रिमे दबै रोसी आप मान्देर इसले 10 दूर बोय खम। छतसी आच्यो म क्यों बारम्बार बिसी म रोदी थि न्यो तमुला बेले छ्याबा संस्थाको चुगे न्यो सत्तै कृषि जगल परिम चुगे माछिला त। न्यो दबै कोही फ्रेटिनेटिन ङै ताकरी मिल्याना रिमिठिरामे तरेखबा आइतबार न्यो नासर पुरपुटे तले बारे मु। रोसिबा सुलो र पुरपुटे तबा। नानी सुल तम्लो र न्यो कालु ल। ए छबिसम बेले तोन तोन तै the. ए मामा नाच चुर्ने या तो मानलल पर दिदी। आच्या छबि र खन्तम न आसियो निन्दे मानलल परदिम। लो बाबु तीर्थ रबसेबु के मु खन खन निम्तो कुलल परि हो सुसु उल परि हो चु सत्ते के क्यों लद औ। तम तम। लो रिउसिटामे पुरपुटेर तोतलल पर्यो साथै के मला दु ङ ढोक्क म औ। तम तम। Bye. आज्यौ प्रेमता याइ खाइ वा। अँ आगे घनपोखरा नासेर्बै ङ्‍ह्याउँलो सौंलो मुला तगम ह्याल खाँलै। आज्यौ चुबलि ङ्यो के छ्याँबै तइ प्रेमै बनि खन धोंधेंबै खइ चु पुर्बुडे पार्दो के सधैँ लरिब के आङिं तिखे लब के गो जे होस् ङ्यो के छ्याँले सफल तइ। नानी खोइ कालो आम रौदी खनि याइ कोठरी याइ रोरिमु वा। हँ तो बिमु छु नानी कालु खनि याइदि खोइ। हँ खनि याइङ्ग कालु। हँ खनि याइ। आज्यौ यो छले आतिसी कालु खने छ थुमे गारी आउने होला तुगु खम तले आतिरु क्यो। छ बिसी खन तब आगे मै स्त्याल खाइ ग कालु मयोर ह्याम। ल तम तम। कालु ए कालु कालु। ओ कैला कि कालु आम रवा। कालु लाउरे दाइदे परि I. तो भीमु चो काइला ल ल तम। ए नानी नानी झ नानी कति युले रोबरियान आज भनी तोसमा आतङ्क खनि यही। ओ आगे आज कालु खनियामे न्योइ वा। तो यो मला चकाइलाई बेवा भुजोङ र मेवनी हाइमरु। हँ आगे ग कालुलाई पक्क च बिरे लाउरै पोलै ग तोगन ह्यारे बिच बिरे लाउरले चट्टन थुम। अनि आज छले जोसर के ला त फेरि के नयाम बरु बिचारलाई सी के लब फेरि भुजुङ नाचा गार आङी घण्टा निसु छुमु तोसो मिसे त खाइ नाना सी यालाई। आङी आगे ग तिन ह्याम चाहिँगालाई तो मैमु जोरी मैमलाई ठिक लाल तुम आगे। ठिकै माज्यौ जोरी मैमले ठिक लाल तुम तर तसो चोको मिसर खन याबा बरु नाना स रेउदी बित्तिकै यालाई। नानी च बिरे लाउरे धीर हावा आरे वा कुजु झँदी मुदी। बिरे लाउरे झबोसी इन्डिया याइ। पाते कितोय फिकर आलात ngai चुपिया आपा आमादे कर्से लौ हो ngकिलाई बेली माया लौ। न्यो रोदी टिबा के माया चिनो ngai four बसिमु। अचे तो तैदी पाते। चुपसे ङनै गो। तक ङ हाजिरा याम। ङ लिसो छुट्टिर खैर क्योर पसिनाइ लाहुर बोगेर याम। तोइ पिर आमाले दौ पादे। पादे तोदै किलै तले क्रोला। ङलाई बिरे वाथि रै याइ। आक्रोत पादे बिरे वाथेले पनि ङ मुयमु कि तोय आङन। न्यो रोदिर टिउ ङेरे न्यो म्रदो क्युदो प्राउ ङेरे गै किलै भेली माया लमुला गै बिलाखन मते। पादे गै माया किए लाइर्ने या। आच्यो क्योमी ङलाई माया लम। ङइ फोर बिरे लाउरे भसिमु खैलबा। पादे चुता चुनासर हावै था हारे चुपसे ङलिया बिरे लाउरे लाङि कि तोय आङ हानु छ्यो याले या। पादे चुपसे बिरे लाउरे रोदिर प्रोग्यातले पनि चुता हाउने आबिर चुपसे ङल्ने या। नास्तेमै हावै आसेरी। पाते ओ पाते खनि याइ पाते। ए शिवे भरे त गुरुङ गाउँमा रोदी बस्नुपर्छ। ल मोज गर्न पाइन्छ शिव। राति त खुब गुर्सिनी तरुनीहरू आउँछन् नि। ए सोझी गुर्सिनीहरूलाई माया गरे जस्तो गर्नुपर्छ। त्यसपछि गुर्सिनीहरू त मक्खै नि। रोदीघर भनेको त नाइट क्लब जस्तो रमाइलो गर्ने थलो हो बाउ, थलो। भरे आउनुपर्छ है, बुझिस्? ल ल गर्लास मोज। गुरुङहरूको पवित्र रोदीलाई नाइट क्लब भन्छस्? त मुजीहरूलाई के थाहा रोदी भनेको? अझै नाइट क्लब भन्छस्? माया। ओए रोदि थिर्बे रिमा मुइमे बैरु धोंन्। के भन्दा न छाडा तल है। ओए बैरु धोंन् चु रोदि भन्दा लद आथि घ्यामै खोइ मिबो गै चु रोदि दि जल्द्याम। ओए बैरु धोंन्। खौ चु छले पाथैं र हलल ब। चु नासर रोदि टिला आयो भन्दा लद। ए आच्यौ बैरु धोंन्। आच्यौ क्यो त तोले छले पाथै चाहिँ हँ? पा ज्यादै न्युमसी थुल पर्दिम। छले होस्से आङिले पाथुला आथे आच्यौ। थुम ग थुम चु रोदि भन्दा लल थुम। आच्यौ ङ क्यों कते सम्झ्यो बिद्दी चु रोदि दि क्योइ बन्यो आङि। क्योइ बन्यो रोदि दि र चु न्यो जुजु बाजी पला क्याले चलि खबर रोदि दि क्योइ बि तमा लुगे त्यहाँ गेले के। आच्यौ ङै क्यों कति बि क्यों छले पाथुसी बाबु बिसी क्यों रक्सी थुसी तले यसै आफू बर्बाद त बिद्दी। ता व्यवसाय छिले आगे पाथुसी रे पा नुहाई ता फियाई। निम निम ल नागा न्यो तानले औ भन्न तानले औ भन्न तानले ल छाने गयो। प्रेन आगे प्रेन फेरि तोदी पनबे ता आइजियम पनसिया लेखाउ सो लेखाउ आता आगे चुरोदी तियो भन्दा लल तुम लु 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 भन्दा लल लु लु तियो लल तुम लु के तिनो के तियो अरु जिन्दगी नल मुसुम। आगे आगे ऐ गन्धुरो नाख तले तोतै र ग चुकालु भिन रोल नाख गै चकालुलाई छिली दुखलाई हुर्किदी ती च बिरे लौरे पोइ है चै पोलियोमा आगे भित्ती आगे च बिरे लौरे ग कालुलाई खै पि ग्या पि हो फदेन मुइकी तो हो या आगे ग कालु मेबर ह्याले। आजो के छले आतिसी आतिसी मन त याद बाबु आदि तलबा आगे गच्च कालु बिन सोल्न आखा आदि तलबा आगे गच्च कालु बिन सोल्न आखा आदि मैबर ह्याल कालु खन्ने मैले न्यौ मैबर ह्यालै आदि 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 आदि। ए नानी च्या बेला नानी तोतै तले रारिला कालो आँखा बिलवा नानी रोसे मिङ्गोर प्रिवता सुगे थातम र कालोगे खी आप बिरे लाउरी भएर यानमै कोथिल तले बनी चिउनी क्याले फारल मुñइगो कालो आज न छौ तर तोलब नानी खेतले तेतले सैचुने हालत बा तो त बताइ। चुरोदी लगेर जिन्दगी नुहाई पन अरू मलाई नुहाल खाम छदेर बि चुरोदी बन्द ल तुम गए आ गए रोसी आ भया। खी रोदि बन्द लल् आङिंले पनि ङइ बिमुँ चु रोदि बन्द तल् त्‍हुम्। तोबिला आच्‍यु च ङ्यो बाजे बराजु पालार्बे चल्दिब परम्परा गो। ङ रोदि बन्द लल् आखाँ। क्यों दुःख आमादित बाबु आँ। आजु क्यों छले पाथेछ बाबु। आखिरी नुलेसी तो त मु नुमगे मोना। ङै छ कुनाइ बे डाँडर बे मंगलेगे भुजु नासु कुलै मु। च बिरे लाउरे ठेगान न्यो बिस्या न्यो लाउर सुद्ध याल तुलै। खल्ले छिबिले न्यो कालुगे बोइ खलै। क्यों छले पिरा हालत। आजु कि छा तसी किल्दो मु नुंगले पनि मु। आजु क्यों छापार आतेसे आजु क्यों लमर ngले सुद्ध नुतै। ए नानी नानी तोतै तोतै हँ तोतै नानी के आतपसे तुए चाहिँ गी के घिले संजा रे। आजु तोता हो र खोइ तिनो रोग रोगाइली तव आत मि खम्बिमु कि रोदी धिर हायब तदी खनि येचु नानीलाई वाएर बि नुहाइगी रुवाइगी तोहो तो। ए आजु घिछरे तोस्याउ चाहिँ आपोन तो चाहिँ घिले रोदी मनापरी बिर कि तोस्याउ चाहिँ पोम्बा। ए तोदै नानी कि हँ तोदै यहाँ तिनीहरू हेरे। ए आजु त्यो नानीले तोतनामे खोइ खोइ तोदै तोसी तोता मला ङै तो सोच्देला चन्तै नानी पछि नोइमु चुतान रोदी धी लमेर छतबा तिनो रोदी धिर तबा हातमा मिजो खमु। ए आजु तोरे ngले पनि शङ्का चाहिँ चुलाडी कतिसम्म दुःख पिउ ngलाई चुकुनी मोमैले आमा चाहिँ चुकुनी मोमै खले हुर्के पिउ दुःख थेबतै छैले लाटीले सुई भम चुलाटी बिहा खले लोबी पिर तिनी चोद्दी मोब नखुइ थोइ बरु छैले लाडी सोभन्दा फियो तेरा आमादे प्रे सिस्या आनन्द तम्लो ङै तिनी चुदिनु मन लाप्रिमुलो। आक्रो त हाले न्यो फिर आछामा ग्राह दशल उदिमु चुता नासर हाबले थापिला त कोइवा। यो आजु बरु क्यों बिदि आजु तोरे खेलौदी तलल तुमु गइ स्याइमु। वे आगे मै फ्रे खाइवा खाबी छिमु। याच्यो तै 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 खेतारे। ए नानी नानी बाहिर खोदी क्यों मै तयार तै खाइ। याच्यो चुमै थुइबिसौ चुलाटी फोरो पछे या होला। ए के खै नानी तिसे पैन आ। तै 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 तै। न नानी चुथुन क्रनवा फनवा तान सम। ठिक त ठिक त आङ्गेले थुन बेले लिउमु। चुलाटी छ्यामा कुरो खन्चब्रो चुई चोको दुखले त धेक्याले मोय बोएर बनेर पि सत्तै why ङै गिति चलपरि म चुई च मोय तले चम्लो। तै तै आगे चुता पियद तो नानी कोलन मु चुई तोय ना आको। कोलमे चुतरे तोय कोलमे झोतेमा छमे तै खाछु छमे तसेमे उ फोतीको भसेन ओसी टिसु चुरा बरु बिद सुई पछि चुनो म क्यै खप फ्रेन्द रोइ बिद थुक्क लाटी अझ शर्मारे फापे अझ बरु बिद खबर नाथे फस्युछु। नानी चुप्पसे पा हाउजा उही च क्या जाली फ्रेन्सीमा रोदी टिवर खलरो आङी। च क्या जब फ्रेन्च हो रोदी खलरा छिलाटिए भनी रोदी टिबा च फसे आबा खौदी फेरि। ओ नानी भित्ती च पसे आबा हाउजा भित्ती बिद खौ हो। छोबले नुबले भिमु खौ गोला दी। छोग्याले भिमु आगे how मुइ the. तसि दिखौ मोगे तिनागमा ठिटामा केमै सेमु ङ ङले तथा। तो बिला तो बिल मैले फेरि ल क्रिके बिनको अर्को न्याङले बिउ सारा मारो किन्न किसो ठिक्क पेच्यो आरे बा क्रिके बिदागम न्याङले र फेरि छैन मैपुर फेरि क्रिके भसे आफै बिचमा भए बताउनु छैन च न्याङले खले भए बा सुमी ngose बा पेच्यो आरे बा। तोतला नानी के छ त बा न्यालो न्यालो नि रोबा। याचो चुलाडी के क्या त प्रोडिलो भसी केसी सेमी थिसी खो तरेंगो छु सुआचो। याले या नानी तिनीहरू याले। ओहो रोसेबा तालरी भचुर छले। ओहो ठागु खनसम याइ बिसी the छले बेसी समय याइ बिसी तलेर तोकी पडि ठागु छले बेसी सर भर्ती खोली सुम्रो छले खने भर्ती तंगु बिसी भर्ती नाप्तिर याले बिसी। ए खै केमे ठिरमा खाली भर्ती तब बिमु केमे बरु चु नासे टिर तोते लस्यम रस्या नासे विकास हेतम लो केमे धब आवे हुलर दुख हे आन्यम लो। खैलब रोदी खै रोसेबा तिना जमानै छैली मुमे नानीमे जमे लरे लरे बिमे लाउरेमे जमानै मु खैलब रोदी रोसेबा। रोसेबा नै क्रिता थेलो तोता हो र ठागु किला चमे नानी रोदी तिर्बे प्रोगे पसे नुइम्रो निवै वा किला लाटी चमे फयोनी कि मोयुई न तोख अबेला त न याइ ओ। ज्योति ज्योति चु लाटी गति धिनी लुसी क्यु चल परिब छगै। फापेबा खब्ब यानब भसेनबा फापेबा नकिस्यो अझै पनि ङेसी ङेसी क्यु चल परिब छगै। ज्योति ज्योति च फोथेब तसी होला नि छ्याले लुले आहान्दै काँटे घिमरे झाके चलि टिस्यो फापेबा नकिस्यो। वो आगे याचो क्यों फिर पाते हुए वहाँ। चुरोदी लगेर गए जिंदगी नुहाई किला न नुहाई किरोसी आवा दै त कि तो मादे मलाई है तर चुरोदी बन्दलाल तो मागे कोही बा आगे कोही ओइ नानी ग यहाँ छ ग बातुम पा खोइ पापो नानी खोइ पापो आज छाबी त आज झुती बेले कैचल पर्यौँ छले पा मात्रै थुसीको जिन्दगी खले चलिम बिद्धि। ग कहाँ छ ग पाथुम आगे ग पाथुम ग कहाँ छ ग पाथुम आगे। नानी भएको पान कति फु मात्रै खारु छ खुछ्यामा के लम्बिलो वा चप्रो भसेन होसी आपा आमै मी वासी आफै मी नखु थोसी फाफेबा पिच्यो आरेबा नकिस्यो केले थाहा म घिच भसे फ्यु भन्दा ओसो च भसे आबा थाहा ए बिसा घिले तोतौ थाहा म घिलाई घिचु नासर टिला आन्यो चु नासर निकाल्दम कि अनि घि हिरे चल पर्यम छैली दिनु मुडो भन्दा ओसो घि आपा सिल पर्नु चुर छैली आबा घिस्यो जन्मी भन्दा ओसो सिसा आनन्द तौलो बरु चु खैब दिनु गई चुल्बे छेचमै छैली बरु शोभा भन्दा सिसेम आनन्द तौलो बरु दुखै पनि कति पिउँदैछले सियासम बरु आनन्द तौलो। ऐ रिस्कपतिहरू सियासम तौलो भ्याइ नानी होले सिया बरु याही तोसमा आँखा झोको मिसर खनै होला छ नानी तोसमै आँखा बरु मै भएर याल पर्ने त। नानी ए नानी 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 ए नानी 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 ए नानी नानी। नानी तले कुरला घितले चुर्खेर टिला घिले गई खन खन मै मिसेर खेतले तेतरी केङल चमे माया खमु घिले घि आमै चुनेर वाथे याइ क्लिकु चैरे गई केले फारनलै घि वसतै बिसा घि फेरि गले वाथे याइ बिसा ङ खाइ सुच्योरेटी बिद्धि तै आग्रो गे नानी गे ध्याइ याले तै आग्रो। नानी आमा क्यों कति दुःख आमा डाक्टरै बिसुम न्यौ कोलो छ्याबन मोरो। ए नानी तो त क्यों नानी तद जे क्यों गा फमै फाङि जुवा नानी क्यों आतित क्यों लमना हेउलो सौलरी क्यों ला छलितम क्यों फा आङिदो नानी निम हेल पोसर जाची खजी क्यों जाची कि आ जाची मैना चुलाडी तो थायो बा नानी क्यों फरी खसिमो तारे मैना हेउलो सौलरी पसे यम नानी क्यों फा आङिदो नानी क्यों यो बेलारी न्यौ चुरी स्वास्थ्य चौकी बिबा तोय आरेलो न्यौ पचु घ्याब्री उपचार ललो क्यों येर क्यों मम सियाजी क्यों आपाजी क्यों मे हेर च थेब हुर्कीजी छली क्यों आपाजी अर्को ब्या आला तलबा नानी क्यों क्यों बौ इजिदवाजी। ल ठाकुनियामा याले हौ नानी क्यों छ्यालेटी दो। ए आज आज क्यों तले छले झुक्रे टिला आज क्यों छ हातसी बाबु क्यों छले सेर नुकिसी गगो नुफिर नु आथो त्यसि बाबु। आघे तल्यो तल्यो गचु नासर टिदन आङ। आच्यो घिचु नासर आटिएर खन याम बिद्दि बाबु। खन यामुल लाहुर यामु च भिर लाहुरले चट्ट थोएर बि आनन्दले जिलर ह्याटिम। आज्यो क्यों छैले त आलेसे मेले थोइरे भनी समस्या समाधान तम र फेरि कि छैले त छैले सैले र प्रम्बिस्या नसंगले थोथिरे याद खन याबे याद छ ताला रागे गला आबा बेले आमा बेले किनी आगे कि पियासन गला how मु आगे गई तोरेसेरे छ ता खैया आलस्यो आगे गलै माफ पिन। ठिकै म आजु ठिकै म जुता नगरी बेसी आत नासमा सत्य सेरे बताए खोलपरी नासमा राय सल्लाह किलपरी छदसी नासमा सत्य गतिगे रोदी धेरै उइद। तिनी चुरोदी धीर खब आघेमै आनेमै भया बहिनीमै अरू खम्दे लमु न्यो तिनीवे चु बालतब ता सुरुलले ओदी न्यो पेताल हुता न्यो पोबो घ्युइ न्यो खेबो कोइमे न्यो मिले बिस्या तिर न्यो आफू न्यो तमु जाति मिलेब पारले तमु चपारे न्यो जुजु बाजे पले क्याले चलिमदे खब न्यो न्यो कृखे रीति हो रोदी धि जमानै लमर रोदी धि बिग्रिदी हुइ बिब ता खैमु छतसिंगै बिचाररी रोदी धि बन्दलल परुङ्गी पारे घास्यु न्यो नासमा बिचार खैमु न्यो परम्परा खबै परम्परा लबै न्यो रोदी भन्न लादा रोसी बाबा चु ताचे आता तले बिस्या बिग्रिदी चाहिँ हाटेल परिम न्योला चालचलन रोदी चाहिँ हाटेल आता क्यों ठीक बी न्यो रोदी ती पिल आता रोदी बन्नल आता आता चु रोदी बन्नल तुम गए जिन्दगी नोइ पन आरुमल नोल खाम चु कति बिग्रिदे तोइमु चुरा बन्दलल तुम कोइ बता नै हो। मैले त हैन बाहिर याद्दी चुर नानी बेथा लैदिसिम लु लु चु नानीको बेथा बारे म तैमु यो पिमे जति बारे यान यो मुइमा जति ताना भइर याले लो याले याले यादी या रोसीबा न्यो नासा तोतै छाताबा तिनी रोदी बन्तलै नागे गाडु बन्तलै रुनी पोय बन्तलै न्यो तमेमेल चिनारी खोइ खनियै खलेङ्गो सेबा न्यो तमु बिसे क्यों ठीक भी ठाकु क्यों बीत पालमान आगैमै भयामै मै तो बिउदी सत्य ता केमै बिदिसिमु तर तोलब सत्य रोदी बन्दले बि ngदे करेमु ngै मते तोलौदी आत न्यो नासर बैराले मिखमु न्यो रेचमी फगिदिर भि फसिदिम न्यो नासा इजेदियाम न्यो बेजेत्तम छदै चु रोदी बन्दलल तुम। बल्लत मास्यो बल्लत आदि ओ ता ताई ngel खाजी क्यों तो बिल बित पालमान रोसीबा कि तो बिम नि मादिबा तयार मु इ तिना हाबे कोलेमे लमर तिना हाबे रिमे ठेटामे लमर रोदी तिनी बिग्रिदी बोइ तोरे ngक्री मध्ये तोलौदी ngक्री मध्ये चुरोदी तरे ओसो भोला हा ngै बिचारेरी तरे रोदी तिन भन्नले परिम। न पालमन किबे कोइमे। ङ कुएँ ङ चुरोदि दिनबे आखिरी रोसी भाउतले पनि क्यों चुरोदि दिनबे आखिरी रोसी समेतै उ। अँ आगै तर सेरे चु रोदी धिरा रोसी चनेबे रोसी चमि खैयान आत। तरे चुरोदी तिर रोसी छ रोसी चमे खैमै आत। तिने क्याले चुरोदी the बन्द तै। लो नानी आच्यौ गे तिर याले गे सत्य याले। लुलु नाथेमे तर ह्याले दान तर सेरे चु रोदी धि बन्द तयाइ।